सब ठीक बा? जय राम बिहारी बाबू, बैठो गा, बैठो। हाँ। और का चलत हो? कुछु नहीं भाई, बस ये हरेली के तैयारी चलत हे यार। ई हरेली का होला हो? तैं हरेली ला नहीं जानत जी? ना हो, हमरा के नइखे मालूम का होला। त सुन, मैं बतावत हूँ। हरेली ह हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार आय। हरेली म हमर किसान भाई मन ह नांगर बखर ल धोथे, अउ जतका लोहा के सामान हे, कुदारी, रापा, टंगिया, कौसला, हंसिया, सबो ला धोके ओखर पूजा करथे। लइका मन ह गेड़ी बनाथे अउ गेड़ी म चढ़थे, ओकर आनंद लेथे। अइसे होथे जी हमर सुग्घर हरेली तिहार। अउ चीला घलो बनाथे ना गा, तहन हमन खाथन, मैं अब्बड़ अकन चीला खा देथन। ई चीला का होला हो? जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कइसे लगिस? लाइक करहू, कमेंट करहू, बताहू, अउ बने लगिस होही त कमेंट करके बताहू, अउ कुछ कमी लगिस होही तहू ल बताहू। अउ हरेली तिहार के आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई हो।